त्रेता में रावण के मरनी आज एगो वायरस न मरता। त्रेता में रावण के मरनी आज एगो वायरस न मरता। कहे कहीं करुणा निदान कोरोना वायरस बढ़ता। कहे कहीं करुणा निदान कोरोना वायरस बढ़ता। कलयुग में भइल बा देख ज्यादा मच्छर गिद्ध हो। अपने आप के ज्ञानी बूझे करेला बड़का जिद हो। कलयुग में भइल बा देख ज्यादा मच्छर गिद्ध हो। अपने आप के ज्ञानी बूझे करेला बड़का जिद हो। करम कइल छोड़ देलस कुकरम करता। करम कइल छोड़ देलस कुकरम करता। जानू यही से करुणा निदान कोरोना वायरस बढ़ता। जानू यही से करुणा निदान कोरोना वायरस बढ़ता। अलगा अलगा रहे के भइल बाटे रोग हो। दुनिया में मिलन जुलन अब कैसे करी लोग हो। अलगा अलगा रहे के भइल बाटे रोग हो। दुनिया में मिलन जुलन अब कैसे करी लोग हो। कहे अमित चंचल आदमी से डरता। कहे किशन चंचल आदमी से डरता। जानू यही से करुणा निदान कोरोना वायरस बढ़ता। जानू यही से करुणा निदान कोरोना वायरस बढ़ता।